संगवारी हो, हमन ह जात हन कहाँ? कौन सा जलाशय जी? करुणा। करुणा माता जलाशय नहाए बर, और साथ में दतवन वतवन करबो कहे। नहाए जाथन त ऐसे थोड़ी रहिबो। उहिचे नहाबो। उहिचे नहाबो, उहिचे दतवन वतवन करबो, ओकर बाद आके फिर खीर चढ़ाबो, फिर हमन बांटबो खीर। ये हमर टीम जावत हे। ये दुनो का दे, दुनो झन तको हमरे संग में हे दे, तू मन हा। एक झन दे हरे, एक झन दे आगू आगू जात मोला बतावत। आवाज अभी तक के ताय नहीं है। ये तरफ जाना है, ये तरफ। अउ दे आगू तरफ जाना है कहाथे। त आवा चलथन करुणा माता जलाशय। अउ हमन ह ऐसे जात रहेन त हमन ला देखेन त दे जाही तुमन ला। जात हे भुइयां नापत। जेला भुइयां नापत ऐसे बोलथे, ऐसे भुइयां में लोट लोट के जाथे। ठीक है। डंडा सनन प्रणाम बोलथे एला। तब हमन ह अपन भाषा में भुइयां नापत जात बोलथे। एला हमर भाषा में। अब जात हे, आप मन ला दिखावत हूँ मैं अभी। अभी मेला लगे हे का उपलक्ष्य पता नहीं। आज यहाँ गुरु बालक दास जन्मोत्सव के मेला लगे हे। आप देख सकत हो कितना बाजार भरा हे। अभी पब्लिक मन के बहुत आना जाना हवय। पुलिस गाड़ी भी जात हे संभाले बर, काबर कि भीड़ बहुत ज़्यादा हो जाथे। देख सकत हो, एदे पुलिस मन ह खड़े हवय ए जगह रोके बर कि गाड़ी मन ह अंदर जावय मत, काबर कि अंदर भीड़ बहुत ज़्यादा हो गए हे। एकर बर ये फूल के कितना सुंदर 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 गमला हवय फूल के साथ में, चलो गुलदस्ता बोलथन। अब हमन ह जात हन, यहाँ शॉर्टकट लेवत हन, काबर कि इतिस घूम के जाबो तो 2 से 3 किलोमीटर पड़ जाही हमन ला। त रास्ता यही पास से हवय, यहाँ पास से जाए लगही फल वाले मन के। ये दे, पूरे घेर रहे। मन ला दिखात हूँ रास्ता। अरे गंदगी है। ओहो। मन देख सकत हो तो रास्ता कितना अड़चन वाला है। इतना शॉर्टकट के रास्ता एक खतरनाक उतार। अभी हवे करुणा माता जलाशय। पहुँच के देखने बातें हैं माइंड में, इमेजिन। काय कथे? पहाड़ ऐसे ही अभी पूरा ऐसे पानी भर सकता है। हर साल से ज़्यादा भरे। और दूसरा साल के मुकाबला है करुणा माता जलाशय, इस साल बहुत ही भरे हुए हे, काबर कि अउ पहली साल आवत रहेन, एकर से पहली अउ साल 5, 6, 7 साल, 8 साल से करीब हर साल आतेच हन, त उतना नहीं भरे रहिस हे जितना कि ए साल भरे हे। अउ ए साल बारिश भी बहुत अच्छा होए हे, तो भरे बहुत। मन देख सकत हो, ये हमर साथी मन के हालत थोकन खराब होवत हे। देखबो सैंपल, नहीं समझ तो आगे बढ़ा देबो रोड साइड। बहुत धीमी गति से चलत हे मन ह। काय करबे गा, हालत खराब हे। ये अभी हमन करुणा माता जलाशय के रास्ता में, ये जलाशय। आने के बाद ही सब दुकानदार आया है ना। यहाँ सब नहाए ला आथे। देख सकत हो, यहाँ तक पानी कभी आवत नहीं रहिसे, लेकिन ये साल ज़्यादा बारिश होए के कारण पानी यहाँ तक भर चुके हे। ये दे हमन, पानी इतना ज़्यादा भरे हे कि पानी क्रॉस करे जावत हवन, और पर जाबो, क्रॉस करबो, फिर और तरफ नहाए जाबो, तरफ नहाए जाबो। वहाँ पर और मिलबो तुमन ला, और बहुत सारा बात करबो, और बैठाबो आप मन, ठीक है? और एक झन लइका नहावत हे, छोटे से एकदम बालक नहावत हे, लगा कि मुंडन उंडन के कार्यक्रम करा हवे। लइका नहीं है, एक झन। ए, हमन जात हन दे कका भतीजा। ए मोला पा के नहकावत हे दे पानी ले। नहका दे पानी ले दे पा के। हमन आए दे। ए, कका बहुत हेल्प करिस हे। काबर कि मैं पूरा नीचे तक पहिन डरे रहे, ए कका आधा पहिने, हमर पा के नहका दिस। हमन नहा खोर के निकल गे ना करुणा माता जलाशय ला।